अगर आप भी चाहते हैं SSD म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। तारा के कुछू के बाटे नहीं दूर रे, कि हमारा भातारा के कुछू के बाटे नहीं दूर रे, बाटे नहीं दूर रे, कि हमारा भातारा के कुछू के बाटे नहीं दूर भातारा के कुछू के बाटे नहीं दूर रे, कि हमारा भातारा के कुछू के बाटे नहीं दूर रे, बाटे नहीं दूर रे, कि हमारा भातारा के कुछू के बाटे नहीं म्यूजिक बाय भातारा के कुछू के बाटे नहीं दूर रे, कि हमारा भातारा के कुछू के बाटे नहीं दूर रे। मिक्स बाय श्याम जी रिकॉर्डिंग स्टूडियो, चंडी स्थान, बगहा।